जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज के व्लॉग करत हूँ मैं शाम को स्टार्ट। आज हमन शाम में जात हन कहीं स्पेशल जगह। आज हरे शारदा मौसी अउ राज मौसा के हैप्पी वाला एनिवर्सरी, बर्थडे नोहे, हैप्पी वाला एनिवर्सरी है। तो मौसी मन दे हे छोटे से पार्टी, तो हमन ला इनवाइट करे, तो हमन जात हन। और हमन कैसे लगत हन रेडी वेडी होके, कमेंट करके जरूर बताहू। देख सकत हो, ये मोर हस्बैंड करिया असन दिखत हे ते। और मोर देवा है, ये मोर सास, अउ मैं। कैसे लगा? नहीं, मैं सिर्फ क्रीम पाउडर लगा हूँ, आज रेडी नहीं होंव। तो कैसे लगत हो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। हमन चार फैमिली कैसे लगत हन, हमन के व्लॉग कैसे लगथे आप मन ला, ते कमेंट करके बताहू। आई मोर गजरा नहीं देखा हूँ, मैं गजरा लगा हूँ, हाँ, गजरा। मम्मी गजरा लगा है, मैं गजरा लगा हूँ। ये ला केहो धनिष्ठा ला कैसे बुगई वाले चोटी बांध अब्बड़ गर्मी लागत मोला ते तेकर सेती दोनों ठंडा हम लगा हैं। तो संगवारी हो, फिर मिलथन हमन वहाँ जाए के बाद। तो संगवारी हो, हमन आ गए हन शारदा मौसी के घर तरफ। ये दे अब मुड़त हन। ये देख सकते हो संगवारी हो, अब हमन आ गए हन शारदा मौसी के घर। और वहाँ लगे हे डेकोरेशन, पूरा हो गए हे, पंडाल वंडाल लगे हे। ये देख सकते हो आप मन ह। संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे हैप्पी एनिवर्सरी के पूरा डेकोरेशन होए हे और अभी हमन जात हन अंदर में। हाँ, आज थोड़ा एनिवर्सरी का वो चल रहा है ना, इसीलिए थोड़ा ये हमारा राज मौसा है। इनके हाँ, नहीं, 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 कोई बात नहीं। कल मॉर्निंग में अपन 9-10 बजे मिल लेते हैं। ये हमार मौसी है संगवारी हो, रेडी वेडी नहीं होए मौसी हा। जेकर एनिवर्सरी है, ये बपरी अभी रांधत हे, अउ मैं दोपहर में केहे हूँ, आव का या टिकट नहीं की दी। लाइन बोलो गरी संगवारी हो, अंधियार में काला रांध डरथे, है नहीं? हाँ। अंधियार में भी नमक के रांध। आज के तिही स्पेशल रोटी। हाँ, बस तैयार होने बाकी है तनी के, जे चावल डाल बाकी तन जाहूँ संगवारी हो, तो तैयार हो, अब हम मटमट ले तैयार हो का के हम जरूर मनो, हमरे मन के। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते जी, नमस्ते। बहुत चर्चा सुने जी तुम्हारे। एकदम आन बान। तो हमर मौसा लगत हे आज के हीरो। दूल्हा कस। मौसा। मौसा एकदम दूल्हा लगत हे। हीरो लगत हे। अउ हमर मौसी फेल खा गे हे। वीडियो धमतरी जाना चाहिए। मौसी धमतरी जाही, मौसा जाही, जाही। आई हो, मौसा, मौसा करत हे, अभी मैं तैयार नहीं हूँ, मोर सामने। तैयार होए के बाद बताहूँ, हाँ, जो भी है तेला। सुबह से भिड़े हो, मोरे सालगिरह में ही रांधत हो संगवारी हो, मोर पिया जी देख ले, तैयार हो, खड़े हो। बिल्कुल गलत बात है। मैं आप मन ला दिखात हूँ, मोर पूरा काम ला राज भाई करे है, देख सलाद काटे है और जितना खाना वाना देखत हो बने है, वो सब ला मोर राज भाई करे है। अउ वीडियो में दिखाए बर शारदा बहिनी सिर्फ बैठ गए हैं, हाँ। मौसी हा गैस कन बैठ गए हैं गा। कौन से एंगल से दिखा तो पसीना हो हे ते? गीला तो नहीं हो रहा है ना? नहीं होगा, आ जाएगा, लग रहा है। संगवारी हो, हमर मौसी हो गए हे रेडी और ये साड़ी ला मौसा गिफ्ट करे हे, एनिवर्सरी गिफ्ट हरे। कैसे लगत तेला कमेंट करके बताहू आप मन ह, ये साड़ी ह मौसी में कैसे लगत तेला। एकदम मस्त दिखत हमर मौसी। अब हमर मौसा ले ज्यादा हमर मौसी सुंदर दिखत संगवारी हो। अरे वो मोला ना गिफ्ट है, 4 दिन पहली मिल जाथे। और मैं हर साल मतलब अपन सालगिरह में मोर पिया जी के दे ही साड़ी ला पहनथों। तो ये पिया जी दे ही साड़ी ला संगवारी हो, अपन कमेंट में बताओ कैसे दिखत। तो जरूर बताओ संगवारी हो। अब बस बाहर जाबो, एनिवर्सरी सेलिब्रेट करबो। तो संगवारी हो देख सकथो, डेकोरेशन तीर सजाबे। ये हरे हमर मन के यानी मौसी अउ मौसा के anniversary gift cake, sorry anniversary cake, राज शारदा लिखा है। और ये देख सकथो ओती चलत हे गाना और एती सब झन बैठे हे, अभी अंदर में चलत हे गाना। और ये हरे हमर मौसी, अरे देख सकथो पूरा डेकोरेशन के। मौसी अउ मौसा के रील टाइम संगवारी हो देख सकथो। और यहाँ पे अब सब झन आ चुके हैं। तो आइए दोस्तों, वो घड़ी आ चुकी है जिसका हम सब इंतजार कर रहे थे। कहते हैं दोस्तों कि शादी का लड्डू जिस साहू जी, मैं इन्हीं के साथ अभी जो शॉर्ट मूवी कर रहा हूँ, कुछ कुछ देखे होंगे आप लोगों ने, कुछ लोग बोल रहे थे देवर बाबू हॉस्पिटल। 16 तारीख को रिलीज होगा, लाइक करिएगा सब। सबको जय जोहार। और छोटी सी कलाकार हूँ, 5 साल की उम्र से कलाकारी कर रही हूँ। मेरे नाना जी डॉक्टर स्वर्ण कुमार साहू, शायद आपने सुना होगा चरण दास चोर, उनके राइटर है मेरे नाना जी चरण दास चोर के। और जो अंतर्राष्ट्रीय लेवल की पंडवानी थी तीजन बाई के पहले, तीजन बाई को जिन्होंने सिखाया है, वो मेरे दादाजी हैं रेवाराम गणेशराम। बहुत पुरानी टीम है वो। और मेरी मम्मी राज भारती ऑर्केस्ट्रा राजनांदगांव की पहली गायिका थी, सबसे प्रथम। और कला परिवार से हूँ। और चूंकि गिरीश साहू, राज भारती ऑर्केस्ट्रा में थी, मेरी मम्मी का नाम था गिरीश साहू जी। और छोटी सी कलाकार हूँ, लेकिन आप सबके आशीर्वाद से अंतर्राष्ट्रीय लेवल पर देश विदेश तक कार्यक्रम करती हूँ। मेरी खुद की छत्तीसगढ़ी लोकमंच की टीम है 35 सालों से, जिसे अपनी छत्तीसगढ़ की कला और संस्कृति को लेके मैं बाहर विदेश तक जाती हूँ। और छत्तीसगढ़ी में ही नहीं, मैं भोजपुरी, तमिल, साउथ, मराठी, सारी फिल्मों में मैं काम करती हूँ बाहर भी। अभी राघव, जिसमें मैंने मंथरा का किरदार किया है, बॉम्बे में उसकी शूट हुई है, जहाँ पर रामानंद सागर की जो रामायण शूट हुई थी, वही शूट हुई है। छत्तीसगढ़ से सिर्फ मैं और मेरी एक फ्रेंड है, उन्होंने कैकई का रोल किया और मैंने मंथरा का, जिसको आप कचरा बोदरा में देखते हैं। हम दोनों ने ही काम किया है, बाकी सब बॉम्बे के कलाकार हैं। और बहुत अच्छा लगा कि मेरा तो, मैं समझती हूँ कि परिवार नहीं है, ये सोचती हूँ हमेशा, लेकिन राज भाई और शारदा बहन से जब से जुड़ी हूँ, मेरे परिवार से भी ज़्यादा प्यार करने वाला परिवार मिला है। तो ये साथ हमेशा बना रहे। और मैं तो सोचती हूँ जिंदगी दो पल की है, बहुत छोटी सी जिंदगी है और हमेशा मुस्कुराते रहना है। लेकिन संगीत सबसे बड़ा माध्यम है, संगीत से बड़ा माध्यम कोई नहीं है। और प्रयास हमारा ये रहता है, कॉमेडी कलाकार हूँ, जिंदगी में सबके बहुत गम है, लेकिन किसी के चेहरे पर मुस्कान आए हमें देखकर, ये सबसे बड़ी खुशी होती है। तो thank you राज भाई, शारदा बहन का आज हैप्पी वाला एनिवर्सरी है और ऐसी दहशत भरे राज भाई 23 साल बिता लिए और आगे भी जिंदगी भर बिताते रहे। वैसे भी सब कोई जानते हैं, डौकीच के चलते लइका मन के नहीं चले। छत्रपाल है बेचारा, छत्रपाल है, छत्र छाया में ही जियत हवे। भाई अग्नि के सात फेरा लेथे ना, त पानी ग्रहण सिर्फ बेटा जात मन करथे ना। सही बात है। तो नहीं, लेकिन ये भी बात है, सोचो, औरत अकेली शेरनी, उसको लेने के लिए पूरा बारात लेके जाता है पति, तो उससे बड़ी बात और क्या होती है भैया? महिलाएं सती का रूप है, शक्ति का रूप है, इसीलिए पुरुष इतने सारे बारात लेकर जाता है और महिला अकेली आती है, ये शक्ति का रूप है। समझे? धन्यवाद। हमारे बीच हमारे ताल ग्रुप के गुरु जी हैं, उनके साथ माता श्री भी आई हुई हैं। सभी साथी लोग तो आए हैं, बट हमारे दो शब्द मैं चाहता हूँ, केक कटने से पहले हमारे गुरु जी भी कुछ कहें। नहीं तो परिवार बनेगा तो कुछ ऐसा। इन दोनों के जगह। आइए ना, आइए ना, आइए, आइए तो। इस 23वें वर्ष की शानदार बधाई आप दोनों को। आप दोनों हमेशा स्वस्थ रहें, खुश रहें और जिंदगी भर, सिर्फ 23 वर्ष नहीं, ये 23 के आगे और दो शून्य लग जाए, हमेशा ऐसे स्वस्थ रहें, खुश रहें और जिंदगी भर गाना गाते रहें, बढ़िया सा उनको सुनाते रहें। और आप एक्टिंग करते रहें, आप गाना भी बहुत अच्छा गाती हैं, सुना हूँ मैं। तो आपके घर में माँ सरस्वती का वास है, ये जो आशीर्वाद आप पर बना हुआ है वो हमेशा बना रहे और आपका परिवार हमेशा खुशहाल रहे, हमेशा स्वस्थ रहे, खुश रहे। सबसे बड़ी देन है भगवान की ये कि ईश्वर आपको हमेशा स्वस्थ रहे, खुश रखें, ये बहुत बड़ा वरदान है ईश्वर का। आदमी यदि कभी भगवान सामने आ जाए, बोले, "मांगो, क्या चाहिए?" तब वही मांगना चाहिए कि तुम हमको स्वस्थ रखें, खुश रखें, इसी में वही धन दौलत है, है ना? तो इसलिए आप लोग सब कोई यहाँ, जितने भी यहाँ आए हैं इस पावन पर्व पर, आप सबको बहुत बहुत बधाइयाँ, बहुत बहुत शुभकामनाएं। तो अपने छत्रपाल जी की तरफ से बहुत बहुत बधाई। Thank you. और आप यहाँ आई, इतनी बड़ी हस्ती है, मैं बॉलीवुड से जुड़ा हुआ हूँ, मेरे मित्र हैं प्रदीप शर्मा, और ये सब मेरे साथ में काम किए हैं। रजनी झांझी, हम लोग सब एक साथ काम किए हैं। साथ में ही हम लोग। हाँ, तो मैं उनके साथ कई बार काम किया। जाओ तो उसको ठीक कर दो। संतोष जैन जी के साथ जुड़ा हुआ मैं। उसको ठीक कर दो ना। 11 टेलीकॉम में काम कर चुका हूँ मैं भी। जाओ ना। हाँ, इधर भी। अभिषेक सिंह तो, हाँ। जी, उन्हीं में तो रामायण में काम। जी। वही बना रहे हैं। चलिए, बहुत बहुत बधाई हो आगे की कार्रवाई के लिए। पिया जी हमेशा मोर सुनथे, अतना मैं हा बता सकथंव। अउ मोर हर काम में हेल्प करथे, वइसने करत रहय, है नहीं? अउ मोर संग खुश रहय, महूँ एकर संग खुश रहंव, एकर से मैं दुआ करथंव। अउ आप मन से भी मैं हा यही कामना करथंव कि हमन मन ला बहुत अच्छा अच्छा से आशीर्वाद दू। अतना दिन के जीवन ह बीते हे, ते बचे खुचे जीवन ह अउ अच्छा से बीत जाए, मुस्कुराते हुए, गाते गुनगुनाते हुए, कोई गम ना आए। बहुत गम देखे हन जीवन में, अब सोचथन जो भी गम हे ते ह हंसते खेलते बीत जाए अउ दोबारा ना आए करके। तो आप मन के बस आशीर्वाद अउ मया दुलार बने रहे। केक काटने से पहले फिर से। मोला पूरा उम्मीद रहिस मोर दीदी मोर बर माला जरूर लाही, ओकर से मिले के नहीं लाय, डबल डबल खर्चा हो जाही। बहुत बहुत धन्यवाद हमर दीदी के, जो हमर मन बर माला लाए। एक बार फिर से ना, एक बार फिर से, एक बार फिर से भाई। पहले मैं पहना? हाँ। एक्शन। तालियां जोर से भाई। शादी की शुभकामनाएं आप दोनों को। बहुत। आहो, आहो। उधर जाओ, सामने वीडियो बन रहा है। संगवारी हो, गाना सुनना ना, मोर देवर अउ मोर पति के हरकत ला देखना फिर। तो ये लइका ल देख सकथो, क्या कैट वॉक चलत यार। आजकल के जमाना के लइका यार। हमारी भौजी, कैसे एकन खाथस वो? अरे देख, मोला पूड़ी नहीं है रे, पूड़ी। पूड़ी, पूड़ी। तो संगवारी हो, अब टाइम होत हे, कितना बजत हे? 11:30 हो गए। 11:30 हो गए और अभी हमन खात हन खाना। काबर लेट से सेलिब्रेट करे हे मौसी मन हा अपन एनिवर्सरी ला। अरे चुप रह गो, मैं बोले नहीं दे संगवारी हो। मनाइस हे अपन एनिवर्सरी। एनिवर्सरी नहीं मनाइस हे गा, शादी के सालगिरह ल मनाइस हवे। हाँ। तो अभी खाना खाए बर बैठे हन हमन सब झन हा। काबर इतना गर्मी लगा। शादी के जो गिरह रहिस हे तेला मनाइस हवे। ए साल के होगे। अब पैसा ला कन दे डारे हे, बिकट अकन मार दे रहे यार। बिकट दे डारे हे। का चाहिए? नहीं मम्मी, निकाल दो, मैं सब डाल दी हूँ। का चाहिए? तो संगवारी हो, अब हमन खा वा के बैठे हन थोड़ा देर। अउ एती ए टूरा टूरी मन के दिन भर लगाई बूता रथे। एदे जब ले होगे तब ले एदे एकर सन लागत रथे दिन भर। और हमर यहाँ सासू मम्मी के नया एल्बम सॉन्ग आत हे यूएस एंटरटेनमेंट में, देवर बाबू, जो कि 16 मई सुबह 7 बजे रिलीज होही। तो आप मन मम्मी के चैनल में जाके देखू एल्बम सॉन्ग ला, और बहुत ज्यादा मया प्यार दुलार दू संगवारी हो। तो संगवारी हो, पार्टी हो गए है खत्म। शारदा बहिनी और राज देशलहरा भाई के हमर आज शादी के एनिवर्सरी रहिस हे और हम मन सब कोई खाना पीना खा डरे हन। अउ अब जात हन घर। अउ कहीं खाबे का हो धनिष्ठा? नहीं, हो गए। हैं? हो गए। ये टूरी हमर बहू नहीं, अब्बड़ खबड़ी ददा ल कराज खाथे। धमतरी वाले बर रख लेबो। अउ राज भाई हा एकदम घड़ी घड़ी मोर समधिन के याद में गा, काला बताओं आज। आज बहुत याद करे हे मोर समधिन ला राज भाई हा। काबर मोर समधिन हा राज भाई ल पान खवाए रहिस। मोहनी वाले पान। मोहनी वाले पान। हाँ, वैसे भी कथे गा, सुन ना, वैसे भी कथे तेलिन मन बहुत मोहनी वाले रथे कथे। अउ एन टाइम में आज शादी के सालगिरह के दिन चल दिस, नहीं तो आज शादी के एनिवर्सरी केक ला नहीं, राज भाई आज पक्का समधिन सन काटे रहतिस। अरे फोन नहीं लगा है मौसा, देख के। फोन घलोक नहीं लगा है, ले बता दे। सही कहे भाई। तो संगवारी हो, हमन जावत हन अब घर। तो तैयार हो गए हन हमन हा, अउ जावत हन। बहुत मस्ती करेन, बहुत एंजॉय करेन, बहुत अच्छा लगिस शारदा बहिनी मन ला। और शारदा बहिनी और राज भाई ला शादी के एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई। बाबा जी के कृपा हमेशा बने रहाय, माता रानी के दुआ हमेशा बने रहाय और अइसने हंसत मुस्कुरावत खेलत आप मन के जिंदगी पहाय। मौसी कुछ बोले तो सीधा कॉल कर। हाँ, और अगर शारदा बहिनी अगर थोड़ा सा भी तो लड़ाई झगड़ा करी तो तुरंत समधिन ला फोन करबे ते। आप भी एसपी वाले हो मौसा। और कर नौकरी है। जी। अभी तक मस्ती देखो चालू है सब झन के। आदि, आदि, एक मिनट, एक मिनट, आदि, दो शब्द बोल। दो शब्द। अरे बताओ, नया एल्बम आ रहा है। नया एल्बम आ रहा है। हाँ। दो शब्द। दो शब्द। तो देख सकत हो, फुल मस्ती करत हे। रात के अभी बज गए 12:30, 1 बजने वाला है और उन मन के मस्ती चलत है। देवर बाबू। हैं? गाने का नाम है देवर बाबू, देवर बाबू, देवर बाबू। अरे। देवर बाबू दिखाया जाए। अरे बाप रे, कैमरा भी उन्हीं साइड। देखो। अगर त्रिशा को हम लोग वो बनाने बोले थे, बाइट बनाने बोले थे, त्रिशा अगर बाइट बनाती तो क्या, त्रिशा डांसिंग, ईशा हमारी बिटिया डांसिंग वाली है, तो ईशा अगर बाइट बनाती तो कैसा बाइट बनाती? ऐसा। हाँ, कैसे, कैसे? बोल के बता। नहीं, नहीं, बोल के बता, बोल के, बोल के भी। अरे। नहीं, तू नहीं बता सकती, अंकित बताएगा। अंकित, बता, अंकित। चलो, बताओ। कैसे ईशा बाइट बनाती है? नहीं, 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 नहीं। तू ना, अपना दोनों हाथ ना नीचे रख। नहीं। नहीं, अभी जरा ना, उसका वीडियो कैसे बनाएगी, उसके लिए बता रहा हूँ। हाँ, चलो, वीडियो कैसे बनाएगी? नीचे रख, ठीक है। हाँ, मैं उसका एक्टिंग करूँगा ना, तू बस ऐसे कर। हाँ, बोलते बस। हाँ, चलो, हाँ, चल, बता। बोल। बोल। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। ईशा नाम है। मैं आप मन के दोस्त ईशा देशलहरे। ओला बतात हुए बहुत खुशी होती है। जेब में, जेब में, जेब में, जेब में तो। मोर बुआ कौन? बुआ कौन कहा? तो बुआ कौन बुआ? फुल मस्ती चलत है अभी रात। अच्छा बोली हूँ। हाँ? कृपया मेरा वीडियो डाला जाए ब्लॉग में। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमारी बच्ची का बिल्कुल खिल्ली उड़ाया जा रहा है, बताओ भला। मैं ये सोची कि डांसिंग स्टार थोड़ा डांस वांस करके बताएंगे कि किस स्टाइल फनी। पहले वाला अच्छा था अंकित, पहले वाला। पहले वाला मस्त बनाया। कैसे बना रहिस हे? नमस्कार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त ईशा। अभी एक वीडियो आने वाला है, आप मन जरूर देखें। जरूर देखें। जेमे आप मन ला बहुत मजा आई। साथ में इंस्पेक्टर। उसका बाप इंस्पेक्टर है। तो संगवारी हो, देख सकत हो, रात में 12:30, 1 बजे ल जात हे और फुल मस्ती चलत हे हमर मन के। और अब घर जाए के बेरा हो गए हे, बिदा लेवत हन शारदा बहिनी मन सन में। नहीं, काबर ज्यादा देर अगर रुकबन त हमला बर्तन उर्तन मंजवाही, तेकर सेती तुरंत भागत हन। नहीं, नहीं, नहीं मंजवा। तो गुड नाइट बहिनी, गुड नाइट। हमन जात हन, जतका हमर देखइया दर्शक मन हे, तहू मन ला गुड नाइट। तो ए धनिष्ठा, उठबे, जलबे, चलबे हो घर हो। चलो, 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 चलो। चलो, ये कहीं कुछ धरत का फिर खाए वाए के ला। तो संगवारी हो, हम मन निकल गए हन बाहर में और बिदा मांग रहे हैं, तो जावत हन हम मन हा। गाड़ी निकालत हे मोर बेटा हा। तो संगवारी हो, अपन बिदा लेवत हन, जात हन अब शारदा बहिनी के घर ले। और अब हमन घर जावत हन। कैसे धनिष्ठा? क्यों, ठोक देंगे तो क्या जाएगा? घनिष्ठा, घनिष्ठा। कुछ नहीं जाएगा। घर जात हन। घर ही का ही तो आदमी है।